भागवान, तू तो चली गई, इस घर नै अर छोरी नै अनाथ कर गई। बाप की तो कमी पूरी कर दूं, फेर माँ की कमी मैं पूरी नहीं कर सकदा। अर इस बेटी कान्ही देखूं तो बहुत याद आवै भागवान तू। चलो कुलदीप, रगड़ दे मेरे से। कुलदीप। हाँ, कौन है? है के? हाँ, आजा भाभी, आजा। आओ, के करण लाग रहा सै? मिर्च रगड़ूं भाभी। मिर्च नै तो छोड़, अर तेरे तै काम आई सूं मैं। मेरे तै के काम हो गया ऐसा? आ तो बैठ। कोई बाहर भीतर का काम नहीं, आड़ै कदे छोरी रोई जा मेरी एकली। ना। हे सालू, तू ठीक है के? मैं आलू की गई। रोण लग जाएगी भाभी, रहण दे, मुश्किल तो रही ही भी यार। हाँ। आज के काम था? और सुणा भाभी, घरां सब ठीक ठाक है ना? हाँ देवर, जमा ठीक ठाक। तो एक काम कर भाभी, तू बैठ, मैं चाय बना ल्याऊं। ना ना देवर, बैठ। के? चाय कोनी पींदी मैं, मैं तो तेरे धोरै काम आई थी। के काम था भाभी? देख, मेरी दुराणी नै 2 साल हो गए। तो के करां भाभी? अर तेरा दुख मेरे पै देख्या ना जांदा। बस इब तो भाभी दुख सहण की आदत सी पड़ गई। इब तो या बेटी याणी सै, फेर स्याणी भी होगी। अर स्याणी बेटी माँ नै बताया करै जो भी दुख सुख हो, बाप नै तो ना बतावै। के करां भाभी फेर? मेरा तो मानना यो सै कि तू दूसरा ब्याह करवा ले। बात तो तेरी भी ठीक सै भाभी, फेर मैं अपणी बेटी नै माँ और बाप का दोनों का प्यार दूंगा। मेरी बेटी नै कदे भी किसी चीज की कमी कोनी होण दूंगा मैं। देख देवर, या तो सारा गाम नै बेरा सै, तू बहुत बढ़िया राख रह्या सै सालू नै, तेरै कमी भी क्यां की कोनी। यो सारा किमे सालू का ही तो सै। फेर यो धन दौलत माँ की पूरी कमी नहीं कर सकता। अर एक बात बोलूं, मेरी निगाह में एक रिश्ता सै, जै तू कहवै तो बात करूं। भाभी, मेरी तो मर्जी ना है, जो थम चाहोगे वो देख लो, थम ही के बुरा करोगे। अच्छा देवर, हाँ समझूं के? भाभी, एक बात और है। हाँ, बोल देवर। कदी इसी कंकाली आ जाए, मेरी बेटी खराब माटी कर दे, मेरी बेटी की आंख्यां में आंसू कोनी देखना चाहूँ मैं। ना ना देवर, इसी क्यों आओगी? अरे एक बात है भाभी, 2 साल हो गए मन्नै पाळदियां नै, और पाळ दूंगा। देख देवर, तंग क्यों करेगी? पहली बात तो या सै। रही बात, इब्बे तो बेटी 2 ही साल की होई सै, तन्नै भी बुढ़ापा का सहारा चाहिए। भाभी, मन्नै डर बहुत लगे है। तू तो न्यूए डर रह्या सै। मैं तो पहला ही दुखां के मारे पड़्या हूँ। या जिंदगी क्यूकर कटेगी? कदे मेरी बेटी नै कदे फेर दुख हो जाए दोबारा। क्यों होगा? माँ बणा के ल्यावांगे। तू बढ़िया रखेगा तो आपे नहीं बढ़िया रखेगी अपनी बेटी नै। देख ले भाभी, मेरा मन तो मानता कोनी। तू ज्यादा ना सोचै। अर जो मेरे निगाह में छोरी सै ना, वा भी तलाकशुदा सै अर बढ़िया तरियां रखेगी, गरीब घर की बेटी सै। अर इब चिंता ना करै, इस मुंह पै हंसी ल्या अर मैं बात करूँ सूं आगे। ठीक सै भाभी, जो मर्जी फेर आपकी, और ठीक सै, चल लूँ मैं। ठीक सै भाभी। ठीक सै। भाई रामचंद्र। हाँ, कद आ गई है? अरे भाई। ले बेटा। और ठीक ठाक? हाँ, ठीक सां बेबे। तू भी लाग्या रहा कर। के करां भाई, काम तो करना ही पड़ेगा जी। हाँ, या तो बात सै। और सब ठीक ठाक बेबे? हाँ भाई, जमा ठीक ठाक। तो कई दिन में चक्कर मारा जीजी तन्नै। भाई, के टाइम लागे सै, थारे खातर आई सूं। तन्नै बेरा सै, घर तै लिकड़न नै तो बारी कोनी। अर एक जरूरी काम आई सूं। हाँ, इसा के काम हो गया? भाई, खुशखबरी लेके आई सूं। खुशखबरी? हाँ, बेबे खातर रिश्ता ल्याई सूं। बेबे खातर? हाँ। आए, घर घर ठीक सै के? जमा ओके भाई, जिंदगी संवर जाएगी। और किमी जमीन जमीन? तू जमीन की बात करै, फैक्ट्री तक सै। अच्छा, मन्नै एक बात और बता। हाँ। तन्नै वो जिक्रा कर दिया कि अपनी बेबे का तलाक हो रहा है, जिक्रा करया था अगले? हाँ, हाँ भाई, मैंने सारी बात खोल दी। देख बेबे जानवी, पहला तलाक होया था ना, उस पर 9 लाख रुपया में फैसला करया था। भाई, तेरी आदत नहीं जा लालच में डूब्या पा। रही बात सब किमे सै, अर हम कुलड़ी में गुड़ कोनी फोड़ना, अर दीवारां का भी कान हो सै। दीवारां का तो कान हो सै जी, फिर नू बता, किमे और सासू सुसरे किमे और सै के? किमे कोन्या, एक खुद सै। हाँ। अर एक बेटी सै, 2 साल की। अच्छा, फिर तो ठीक सै जीजी, मन्ने तेरे पे भरोसा है। भाई, तन्ने बेरा कोनी के मेरा? हाँ। रिश्ता करवा दिया बढ़िया, फिर अपनी भाण ने ना भूल जिए। हे, तू चिंता क्यों करे सै? तेरी पांचों आंगली घी में है। अर एक बात सुन ले भाई। हाँ। दिव्या ने ना बताइए ये ना बात। ना, दिव्या धोरे के जिक्रा करना, उसका घर बस जाएगा, आपां ने माल मिल जाएगा। जिक्रा ना करिए कित्ते भी। टेंशन ना ले और छोड़ दे इस टीवी टावी ने समारना। मेरी तो आँख खराब भी होगी अड़ै इन्ने समार समार के। मन्ने जिदे तो चिंता आई, मैं उसका ब्याह करवा देंगे और मेरा भाई काचे काट लेगा कोई दिन। ठीक सै भाई, मैं चालूं, शाम की बस सै। हाय, एक बात तो बता जा। हाँ। छोरा देखण कद आऊं? अरे परसों आ जी मेरे घरां, और फिर ओड़े तो चल लांगे। ठीक सै जीजी। ठीक सै। ठीक सै। बढ़िया समय, बढ़िया काम हो जाएगा ये तो। मौज हो जाएगी। एक की है, एक छोरी, छोरी ने नुई कौन बूझे छोरी ने, छोटी छोरी। आपां ने फिर के चिंता है, आपां ने चाहिए रोकड़ा, रोकड़ा आना चाहिए, कहीं से आओ चाहिए। कुलदीप रे। हाँ मौसी। हाँ बेटा, के करण लाग रह्या तू? झाड़ू काढूं था मौसी। झाड़ू तो ले मन्ने दे, मैं काढूंगी। काढ दूं मौसी, तन्ने के रिश्तेदार आण आले हो रहे थे, तू किमे और तैयारी कर ले। ले मन्ने पकड़ा या झाड़ू तो। कट गई मौसी तो झाड़ू तो। ले बेटा, मैं करूँ सूं इस कूड़े ने तो इकट्ठा। कर ले। हैं? और तू अपने किमे तैयारी व्यारी की कर लिए, हैं? ठीक सै, ठीक। इस कन्या ने भगवान परमात्मा माफ करे। बेटा, गेट बंद सदा, देख क्या कौन आ गया, मैं कूड़ा इकट्ठा कर दूं। परमात्मा सुन ले, इस कन्या ने माँ मिल जा, कोई भला घर की आ जा। और बेटी ने पाल ले, माँ बरगी के चीज हो सै बेटी खातर तो भाई, माँ ही सब कुछ हो सै। माँ बिना कोनी भाई बेटी का कोई उठा। तावली तावली कर दी इकट्ठा। हो गया सुथरा। आजा भाई, आजा। तो राम राम जी। राम राम जी, राम राम, राम राम। आ जाओ, बैठो। बैठो भाभी। और छोरी किन्ने जा रही है? अरे वो भाई ले जा रहे हैं। बैठो जी। और आगे बातचीत है। आजा भाई, बैठ जा। बैठ जाओ। और जीजा, ठीक ठाक पहुंच गए? हाँ, ठीक है जी। अच्छा। या मेरे लिए जीजी जानू ले आई, और नू जिक्र कर दिया इसने भाई, छोरा है। मौसी, चाय पानी बना दूं के मैं? हाँ जी, छोरा तो सै, बस मालिक ने थोड़ी माड़ी कर राखी सै। और परमात्मा ने के बेरा न्यू ए करी हो भाई, इनका जोड़ा उरे मिला रख्या हो, या कन्या सै जी, इसने माँ मिल जा, इसकी आत्मा का आशीष के बेरा कड़े फलागा। हाँ, म्हारा भी वो छोरी का तलाक हो रहा है। अच्छा। हाँ, जानवी ने बेबे ने बता दिया होगा आप तक। हाँ, इसने सारी बात बता दी थी। अरे इब न्यू है, यो तो म्हारा जी टापरा सा देख लो, ढूंढ लिया, बना रख्या है सिर लकोण अपना, हैं। और बस और क्या है कि कमी कोनी है, किस कन्या ने भाई माँ की कमी सै। ठीक सै जी, और यो छोरा सै, मैं एक बार चाय पानी बना ल्याऊं सूं। ना, ना, चाय ना बनाओ, भाई ने वार हो सै। एक कप ही बना दियो सूं, पी लियो एक एक कप, मैं भी पी लियो। ना जी, मैं थोड़ा आगन गया था। अच्छा। और बेबे गई थी मेरे धोरे, इसने जिक्र कर दिया था। अच्छा। फिर मैं खाली बेबे धोरे भी आई और वो अपने घर बार देख आवांगे। ठीक है जी। जिक्र करा था। पसंद है क्या? भाई, मेरे तो पसंद है। जब तन्ने करवा दिया रिश्ता बेबे, करवाण लग रही है, तो दूसरी थोड़ी है। हाँ, गलत जगह थोड़ी आपने। हाँ। या तो सही, अपना तो अपना कानी खींचेगा तो भाई बढ़िया चीज देखेगा। देखो जी, मेरे तो आ गया घर बार सारा पसंद। अच्छा जी। ठीक है, और छोरा भी पसंद आ गया। और इब थम मन्ने नू बता दिया, हम फलाना दिन आवांगे, और उसका जो भी जमीन करना है, गोद गाद वाला प्रोग्राम, ये फिर गोद में घाल देंगे हम। न्यू है जी, के गोद आला लाग रहा है, सब किमे तड़का उससे का है। नी गोद आले फंड करांगे, हैं? और बस तावली सी बहू घर ने आ जा, और इस कन्या ने ले संभाल, और यो घर बार संभाल ले, मत ताले कुंजी संभलवा दूंगी छोरा पे इसने। वो थम देख लियो। अरे रिश्ता है तसल्ली करने की बात है। या कोई गलत काम कोनी करवावे इसने, पर ध्यान घणे साल हो गया हमने, बहुत बढ़िया लुगाई सै यार। चलो, वो तो अब हमने दे रहा है। हाँ, म्हारा तो वो इच्छे तो पेटा भर गया बस। ठीक सै ताई, चलना सही। ठीक। बेबे, आओ ना, मन्ने फोन करके बता दिए किस दिन आओ। चिंता ना करे भाई तू। बेबे तो फाइनल कर लियो तुम, मतलब डेट धरो ना, बता दियो तुम। ठीक सै। ठीक सै तो। ठीक। ठीक है। ठीक सै देवर। ठीक है। आइए। अच्छा। अच्छा जी, राम राम। राम राम। अच्छा जी। परमात्मा भला हो तेरा मालिक, सुन ले। आदमी तो बड़े ढाल का लगता मुझे। ठीक है। अपन आदमियां का के करना था, अपन बहुत सही है। हैं? अपना सुथरी ढाल रहेगी, भरया भरया बढ़ाया करके आओगा जी। अब पता है, अच्छी ढाल रहेगी वा, कि मैं तू रहा। चाय बना के, मौसी, चाय तो पी ले। ना बेटा, चाय को पीऊं, मैं जाके संगीत का बहू बना देंगे। तू अपना एक कर ले आराम, और छोरी ने संभाल के राखी क्या तू ना? नहीं, ना, नुआऊंगा ही, घाम लिकड़या मैं। नुआ धुआ दे, कपड़े धो दिए इसके। ठीक, ठीक। और भाई, ठीक ठाक सै ना? बढ़िया भाई। चलो, खेत खात कानी गया था आज? हाँ, जा रहा था। पर उजाड़ तो डांगर डूंगर तो नहीं पड़ गया आज? ना, ना, कोनी पड़े। चलो। और आज यार रण या छोरी यार, मेरे को तो एकला पर रही कोनी, सारा दिन रोई जा, तेरा ही जिक्र है। ना कोई नहीं, भाभी आ जाओगी, माँ मिल जाओगी इसने भी। भाई देखो किसी की पर पड़ेगी ले, और हूँ आ जा तो ले भाई, छोरी की संभाल हो जाएगी। हेलो। हेलो। हाँ भाभी। ठीक सै देवर? हाँ, ठीक सै भाभी। अच्छा, मैंने नू फोन करया है। के? 15 तारीख ना पंडित होगी और 15 का मुहूर्त बढ़िया लिकड़या। 15 तो फिर या 4-5 दिन रह इसकी तो। हाँ। और देख किमे खर्चा करन की जरूरत नहीं है। चुपते सी ले आवांगे माला परा के। ठीक सै भाभी, जिस तरह थाम करो उस तरह ठीक सै। ठीक सै, तैयारी कर ले। ठीक सै भाभी, तैयारी तो थामने करवाणी और मैं के करूँगा। कोई ना, चिंता ना करे। ठीक। भूसा भूसा मुँह तै बात ना करया करी। चलो ले, 16 दिन भी आऊंगे। ठीक सै। ठीक सै भाभी। देख, कमी नहीं है क्यां की भी, अर बढ़िया तरिया रही। ठीक सै? ठीक है। ए, या, मेरी बेटी का सब तै पहले सगुन मैं ये करूंगी। दिखा बेटी, मुंह दिखा का। सोहनी सै ना ताई? बहुत तो सुथरी सै गे। सोहनी सै। 2000 का नोट दूं मेरी बेटी ने, मुंह दिखाई मैं। दे बेटी। अर बेटी, बात सुन ले ध्यान तै। इस घर नै इसा बांध के राखिए तो मैं स्वर्ग बना दिए। अरे बस एक तेरी ये कमी थी, अक इस घर में इसी बहू बेटी आ जा म्हारे, जो इस घर नै संभाल ले, बिखरन ना दिए बेटी। अच्छा, और मन्ने तो देखे लाडू भी बांटने सै, हैं? हाँ ताई, और खान का टाइम तो ए, आ जाओ, ए। बहू का मुंह देख ले बे, सारी जनी आ जाओ। अरे पाँव भी बटोर दियो। हाँ, पाँव भी दाब दी बेटी, अच्छे संस्कार आई बेटी है। ए, बहू तो सुथरी है, दूधा नहाओ, पूता फलो, बेटी तेरी जोड़ी पार तारा भगवान ले। और अच्छी ढाल रहियो, और छोरी नै अच्छी ढाल राखियो। ले बेबे, लाडू खाओ, मीठा मुंह करो। बहू तो सुथरी है भाई, थुथकारा घाल दूं, थू। लो, ले। लाडू ले जाओ, लाडू खाओ, मीठा मुंह करो। मन्ने तो खुआ दे ताई। हाँ, तू भी खा ले बेटी। बहू ने भी खुआ दे। जा। ए, कोई और रह रही हो तो लाडू दे दियो बेबे। सारी बहू का। सुथरी सै बहू तो। फिर बहू ने वा खिचड़ी खुआऊंगी ना, सासू बहू खिचड़ी खाया करे सै। घुट मा खिचड़ी खावांगे दोनों। सुथरी है बहू। ले बेबे, लाडू ले जा। तू भी खा ले, लाडू खा के। सुथरी है बहू तो। ले, लाडू ले ले बेबे। ले, तू भी खा ले एक लाडू। अरे, मैं तो ये खाऊंगी। खा ले। और खा लिए, मिठाई घणी है सर। ठीक सै। हाँ। जानवी, ये पीछे संभाल के जा। भाभी, ले बेबे ने और खिला ले। और ठीक है क्या भाभी? ये नेग नाग। हाँ, नेग तो लेऊंगा। देख ले बेटी, या लाडो सै, और या तू संभाल के रखिए बस। वो प्यार दिए इसने, जो सागी माँ से भी घणा। चिंता ना करे माँ, मैं सागी माँ ते भी घणा प्यार दूंगी। बस बेटी, चिंता फ्री हो जावांगे, न्याल हो जावांगे। मेरी बेटी है। रिश्तेदार, थमने बहुत बढ़िया काम कर दिया, म्हारे भाई का घर बस गया, छोरी ने आपकी माँ मिल गई। रिश्तेदार, हम कौन बसाणी है, ये तो ऊपरला है, यो करेगा, वो ही मंजूर होगा सबने। म्हारे भी छाती पे बोझ था। लो जी, रिश्तेदार। चाय पी लो सारे, पकड़ा दे बेटा सारे। ले माँ, पहले मन्ने दे दे। पी लो। और रिश्तेदार? रिश्तेदार? हाँ, रिश्तेदार। कोई गलती हो तो माफ साफ करियो। ना, ऐसी कोई गलती नहीं साहब। हाँ जी जी। हाँ भाई। मैं तो चालूं बेबे, और तेरे भाभी के कई फोन आ लिए। ठीक सै भाई। और भाई, संभाल के रखियो। ना जी, दिक्कत ना मानो। जी जी। चिंता ना करे। अच्छा जी, मैं चालूं। ठीक है। ठीक है। ठीक। ठीक है जीजी। ठीक सै। ध्यान रखिए। जमा। तेरे ताईं दी हमने। हाँ, हाँ, चिंता ना करे। सुणा के भागवान, किमे समझ में आ गया घर बार, जी जा लग गया, कोन लग गया? हाँ जी, जी तो लग जाएगा मेरा। हाँ, तो मेरी गुड़िया नू गाम राखिए, तेरे ते या रिक्वेस्ट है मन्ने, ठीक सै? चिंता ना करो, गुड़िया ने मैं तो रखूँ कदी। और मैं तो ब्याह का इच्छुक भी कोन था, लेकिन भाभी ने धक्का कर लिया, बोला ठीक परिवार की है। आप चिंता ना करो, हाँ। गुड़िया ने है ना, मैं अपना तो खुद की बेटी ते घणा प्यार हाँ, बस मेरी गुड़िया ने दाम राखिए, तन्ने किसी चीज की प्रॉब्लम नहीं आने दूंगा, घर में सब क्या की ठाट है। ठीक है जी, हाँ, चिंता ना करो आप। ठीक सै ना? और इसने काढ दे माला मूला तो। ठीक। ठीक।